ए हूँ गंजाम जिला ब्रह्मपुर महानगर 42 नंबर वार्ड अंतर्गत खड़ासिंह चेक गेट निकटस्थ मुख्य रास्ता पार्श्ववर्ती एक पोखर दृश्य आम आपको देखा देखो ये पोखरी रेडिका बंध नाम परिचित। देखो ये पोखर दृश्य को किभली यही पोखरी पानी उपर एक नील रंगर आस्तरण जमी जाइए जदि कह पोखर परिवेश उपर तेरे परिवेश एक प्रकार अस्वास्थ्यकर। पोखरी निकट में जो रेस्ट सेड रही रेस्ट सेड को देखो किभली भाव में रेस्ट सेड अवस्था शोचनीय। रेस्ट सेड ऊपर जो टीण पड़ी से टीण गुड़िक छाड़ी छुड़ी गलानी एवं ऊपर देखो किभली सूर्यालोक रेस्ट सेड को प्रवेश करुँच। विश्रामागार जदि कहबा 4टी पिलर माध्यम रही सरु सरु लुहा छड़ 4टी तापर एक मार्बल खंड थुआ एवं मार्बल खंडटी को जदि देखिए सी मझिरू फाटी आँ करी यही अवस्था जड़े व्यक्ति सेठारे बसी अवस्था किसी व्यक्ति सेठारे बसी अति विपदपूर्ण भाव में बसी जदि कौन कारणवशत जेहेतु जो बसापी जो स्थान निरूपण कर स्थान अति शोचनीय अवस्था रही लुहा छड़ 4टी जंग खाईगला जंग खाई कलंकित अवस्था नष्ट हो गला केतबेले जे भांग कहीहब ना जदि से सीट बसापी जो स्थान अच्छी से स्थानटी जदि भांगी जाए ताहले सीधा सेठारे आश्रय नथिया व्यक्ति आश्रय नेबे कौन पोखरी मध्य गड़ी पड़े। बर्तमान देखो पोखर यही दृश्य को किभली अस्वास्थ्यकर परिवेश। तेबे ब्रह्मपुर महानगर निगम तरफ यही पोखरी को लेकिन एथारे एक सचेतनामूलक वार्ता दि जाइए एक फलक मध्यम जनसाधारण उद्देश्य में सचेतन तेबे सचेतनामूलक वार्ता कौन लिखा जाइए आपण देखो देखो ब्रह्मपुर महानगर निगम तरफ सचेतन एठारे एक फलक टंगा जाइए पोखरी निकट में ही फलकटी लगी लिखा जाइए ब्रह्मपुर महानगर निगम जल देवता देखुंट सतर्क रुहतु घर दुकान और देवालय वर्ज्यवस्तु जल देवता उपरको फिंगंतु नहीं आसतु यार स्वच्छता और पवित्रता बजाय रखा कले डस्टबिन व्यवहार रोग शोक सबू हो दूर आम नई नाल पोखरी निर्मल रहिबा अति जरूरी। निर्मल जल जीवन मूल निर्मल जल जीवन मूल। तेबे महानगर निगम तरफ एभली सचेतनामूलक वार्ता फलक माध्यम देवा बेस स्वागत योग्य कहीं ना जनसाधारण ये सचेतनामूलक वार्ता को पढ़े एवं सतर्क रे बेस सचेतन हो काम करेंगे किंतु यही पोखरीटीर दृश्य को देखिले महानगर निगम केते सचेतन ताहा स्पष्ट बारी हो पड़ी। वर्तमान आपण यही पोखरीर दृश्य को देखते गया आईनजीवी देखुंट खड़ासिंगी ब्रह्मपुर खड़ासिंगी यहाँ चेक गेट छक एवं एठारे जो पोखरी रही एकदा कहीं जड़े भल लोक जड़े लोकंर व्यवहार ये पोखरीटा दान देते किंतु पोखरीर पुनरुद्धार ब्रह्मपुर महानगर निगम कर पारा ना लगातार भाव प्रत्येक वर्ष पुनरुद्धार एवं तार पानी परिष्कार रखा कथा जनजीवनकर व्यवहार काम आसवा दरकार किंतु पोखरी अच्छी ए पोखरी वर्तमान डस्टबिन रे परिणत हो सारी। हाँ ब्रह्मपुर महानगर निगम तरफ सूचना फलक लिखा जाए सत कथा कले डस्टबिन व्यवहार रोग शोक सबू हो दूर आम खराब हम एणु पोखरी व्यवहार योग्य रखार दायित्व है महानगर निगम महानगर निगम आपन देखिए वर्तमान पोखरी रे मद बोतल जरी एवं लोकंकर जो व्यवहृत जिनस जहाँ सबू से जो मांगलिक कार्य बा कौन पूजा विधि कार्य करुँच तार अव्यवहृत जिनस जहाँ सब व्यवहार हो गला ये आनी फिंग दौरान लोकंकर सचेतनता बहुत अभाव रोचे। मुख्य रास्ता पाखरे बस स्टॉप अच्छी ताहा एक जर्जर अवस्था माने जंग ही पड़ी सेटारे जदि कौन व्यक्ति अजाण स्तर बसिले जदि अन्य मनस्क टिके जदि खसीगला बंध भितर पूरा डायरेक्ट बंध भितर एंट्री हम आउ बंध तो बहु गभीर तेणुक प्रशासन या दृष्टि नाम सेठी घर घर खड़ासी कौन असुविधा हेल्ले बंद सब आम पुराणा बंद आगुरी बंद थिला पिला आम देखुचु एवं तो गाधेवाई होनी हजार हजार लोग गाधुले
ଏ ବନ୍ଧ ଜଙ୍ଗଲ ପାହାଡ଼ ହେଇଛି, ସବୁ ମଦ ବୋତଲ ଉହାଳି ପାଳ ସବୁ ପକେଇ ବନ୍ଧଟା ଭର୍ତ୍ତି କରିଦେଲେଣି, ସେଥିପାଇଁ ଲୋକ ଗାଧଉନାହାନ୍ତି। ଆଉ ତା ବୋଲି ବନ୍ଧଟା ଟିକେ ସଫା କରିଥିଲେ ଭଲ ହେଇଥାନ୍ତା। ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା, ଆମର ଯେଉଁ ବସ୍ରେ ଷ୍ଟପେଜ୍ କରିବା ପାଇଁ ଯେଉଁ ତିଆରି ହେଇଛି ଗୋଟେ 4ଟା ଖମ୍ବ ଦେଇଛନ୍ତି, ତାପରେ ଗୋଟେ ପ୍ଲେଟ୍ ପକେଇ ଦେଇଛନ୍ତି, ସେଇଟା ବି ଭାଙ୍ଗିଗଲାଣି। ଆଉ ଯଦି ଭାଙ୍ଗି ଯଦି ପଡ଼ିଯିବ ବୋଲେ ବନ୍ଧରେ ପଡ଼ିଲେ ଲୋକଟା ମରିଯିବ। ବନ୍ଧ ପୁରା ଖାଲ ଅଛି। ଦେଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା, ଗୋଟେ ପାର୍କ ଅଛି ବନ୍ଧ ସାଇଡ଼୍ରେ ଆଜ୍ଞା, ଗୋଟେ 2 ହାତ ଓସାର ପାର୍କଟା ହେଇଛି, ବନ୍ଧଟା ଖାଲରେ ଅଛି। ଯଦି ପିଲାମାନେ ଯଦି ପଡ଼ିଯିବେ ବୋଲେ ସେଇଟା ଦାୟୀ ହେବ। ଏତିକି ଟିକେ କରିଥିଲେ ଭଲ ହେଇଥାନ୍ତା। ସ୍ଥାନୀୟ ନେତା କିଏ? ଆଜ୍ଞା, ସ୍ଥାନୀୟ ବିବେକ ରେଡ୍ଡି। କ'ଣ ହେଲା ସ୍ଥାନୀୟ ନେତା ଏ ପୋଖରୀ ଉପରେ ତାଙ୍କ ନଜର ପଡ଼ିନି କି? ନଜର ପଡ଼ିଥିବା ତାଙ୍କ ଧ୍ୟାନ ଦେଉନାହାନ୍ତି ଆଉ ଆମର ଏ ଗାଁକୁ। ଆଉ କିଭଳି ସ୍ଥାନୀୟ ବାସିନ୍ଦାଙ୍କ ପ୍ରତିକ୍ରିୟା ରହିଥିଲା? ତେବେ ସ୍ଥାନୀୟ ବାସିନ୍ଦାଙ୍କ କହିବା କଥା ଯେ ଏହି ପୋଖରୀର ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱ ମଦ୍ୟପଙ୍କ ଅସାମାଜିକ ଯୁବକଙ୍କ ଆଡ୍ଡାସ୍ଥଳୀ ପାଲଟି ଯାଇଛି ଏବଂ ଆପଣ ବି ଦେଖନ୍ତୁ ପୋଖରୀର ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱ କିଭଳି ଭାବରେ ମଦ ପାଉଚ୍ ଏବଂ ମଦ ବୋତଲରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇକି ରହିଛି ଏବଂ ଏକ ପ୍ରକାର ଗନ୍ଧମୟ ପୁଚି ଗନ୍ଧମୟ ଅବସ୍ଥା, ଦୁର୍ଗନ୍ଧମୟ ଅବସ୍ଥା। କିଭଳି ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱରେ ମଦ ବୋତଲ ଏବଂ ମଦ ପାଉଚ୍ ଏବଂ ଗ୍ଲାସ୍ ଏସବୁ ଗୁଡ଼ିକ ଭରପୁର ଅବସ୍ଥାରେ ରହିଛି। ଆଉ ଯାହାକି ସ୍ଥାନୀୟ ବାସିନ୍ଦାଙ୍କର ପ୍ରତିକ୍ରିୟା ଥିଲା ଯେ ଏଠାରେ ମଧ୍ୟ ପୋଖରୀର ଅତି ନିକଟରେ ଏକ ପାର୍କ ବି ରହିଛି ଏବଂ ଅତି ନିକଟରେ ବିଶ୍ରାମାଗାର ରହିଛି, ଯାହାକି ବିପଜ୍ଜନକ ଅବସ୍ଥାରେ ରହିଛି। ପାର୍କକୁ ମଧ୍ୟ ଛୋଟ ଛୋଟ ପିଲା ଯଦି ଆସନ୍ତି ଏହାକୁ ଉପଭୋଗ କରିବା ପାଇଁ, ପାର୍କର ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟକୁ ଉପଭୋଗ କରିବା ପାଇଁ, ତାହେଲେ ତାର ଅତି ନିକଟରେ ପୋଖରୀଟି ରହିଛି ଏବଂ ଖାଲମୟ ଅବସ୍ଥାରେ ମଧ୍ୟ ରହିଛି। ଯଦି କେବେ କୌଣସି ପରିସ୍ଥିତିରେ କୌଣସି ଅଘଟଣ ଘଟେ ତାହେଲେ ସେଥିପାଇଁ ଦାୟୀ ରହିବ କିଏ? ଏହା ହେଉଛି ସାଧାରଣରେ ପ୍ରଶ୍ନ। ତେବେ ବୁଦ୍ଧିଜୀବୀଙ୍କ ମଧ୍ୟ କହିବା କଥା ଯେ ଏଥିପ୍ରତି ସ୍ଥାନୀୟ ନେତାଙ୍କର ଇଚ୍ଛାଶକ୍ତିର ଅଭାବ, ତେଣୁ ପୋଖରୀଟି ତାର ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ହରାଇବା ସହିତ ଏଭଳି ପୁଚି ଗନ୍ଧମୟ ଅବସ୍ଥାରେ ରହିଅଛି। ତେଣୁ ଆମେ ମଧ୍ୟ ପ୍ରଶାସନକୁ ନିବେଦନ କରୁଛୁ ଯେ ଏହି ପୋଖରୀଟିର ପୁନରୁଦ୍ଧାର କାର୍ଯ୍ୟ ଯୁଦ୍ଧକାଳୀନ ଭିତ୍ତିରେ କରାଯାଉ, କାରଣ ଏହି ପୋଖରୀକୁ ଅତୀତରେ ଖଡ଼ାସିଂ ଅଞ୍ଚଳରେ ଏହି ଗୋଟିଏ ପୋଖରୀ ସତ, କିନ୍ତୁ ଏଠାରେ ହଜାର ହଜାର ସଂଖ୍ୟାରେ ଜନସାଧାରଣ ଏହି ପୋଖରୀଟିରେ ନିର୍ଭର କରୁଥିଲେ। ତେଣୁ ଏହାର ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ରକ୍ଷା କରିବା ସହିତ ପୋଖରୀଟିର ପୁନରୁଦ୍ଧାର କରାଯାଉ। ମହାନଗର ଅନ୍ତର୍ଗତ 42 ନମ୍ବର ୱାର୍ଡ ଖଡ଼ାସିଂ ପୁଷ୍କରିଣୀ ନିକଟରୁ ପ୍ରଶାନ୍ତ କୁମାର ସେଠୀଙ୍କ ସହ ସଞ୍ଜୟ କୁମାର ବିଶ୍ୱାଳଙ୍କ ରିପୋର୍ଟ, ଦ ପବ୍ଲିକ୍ ମିଡ଼ିଆ।